दूसरा, एक दूसरा में रहिथे। ओकर बाद इसने ढेला मन ला हटाए ल लगथे। संगवारी हो, आप मन पसीना ला देख सकत हव, ए दे, ए हरे मेहनत के पसीना। तो अउ एक आध ठन। हाँ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद। अउ आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, रोज के जैसे आज मैं ह फिर आगे हावव हमर खेत में ढेंस ढोए बर। अउ अभी हमन बैठे हवन बांध में। संगवारी हो, आज ना देखो, अब्बड़ झन पूरा लाइन से बैठे, काबर कि हमरेच घर भर के ढेंस नो हरे, एकर बहुत दू तीन घर के ढेंस हवे संगवारी हो। एदे सब झन एती जितना भी बांध तीर में खेत हे ना, ओमन सब झन ढेंस के खेती ही करे हवन। तो सब्बो झन देखो पूरा लाइन से बैठे हवन। एदे जय जोहार यो। आज एक नंबर लगत हवे इहाँ, काबर कि अब्बड़ झन सकलाए हन त हमर बड़ी माँ घलो आहे ना। बड़ी माँ, ओदे का साग लाहस वो? टमाटर चटनी। अउ बासी? हाँ, बासी। अउ ते का लाहस? ते बासी लाहस? संगवारी, अभी 2 दिन होगे बहुत ज्यादा घाम करत हे, त सब बासी लाए। अउ आप मन किथो संगवारी हो? ए या, एला बांध किथे, डबरी किथे या, बता तो। बांध। बांध किथे नहीं? त बहुत झन मन में वीडियो डाल रहे हो, त बांध नो हरे, डबरी हरे। अउ हमर गांव में अगर मान ले डबरी में जाथन कि कबो ना, त कोई नहीं समझे संगवारी हो, सब बचपन से ही एला बांध किथे। हेक ला ए डबरी आय, लेकिन शुरू से ही एला बांध किथे, है ना? अगर हमन ह कोनो ल कहिबो कि हमन डबरी जावत हन ढेंस ढोए ला कि कबो ना, हाँ, त डबरी ल कोई नहीं संगवारी हो, है ना? तो हमन एला बचपन से बांध किथन, बांध कथन मतलब दिमाग में आ जाथे कि बांध, हाँ, ये वाला बांध ऐसे कहिके। तो हाँ, डबरी हमर गांव में है नहीं है। डबरी जो छोटे छोटे रहिथे ना, ओला बोलथे। ए ह बड़े जन हेबे संगवारी हो, हेक ला, मतलब बांध से छोटे हे, लेकिन बचपन से बांध कथे, तरिया जैसे हेबे, है ना, तरिया बोल सकथन। लेकिन अगर तरिया बोलबो ना, तरिया जाथन कहिके त कहीं का समझे, हमर गांव तो तरिया च नहीं है, ऐसे कहिके सिकोला तरिया कह दी, है नी? तरिया है च नहीं है हमर गांव में, तो ओकर सेती हमन एला बांध किथन संगवारी हो। बहुत झन मन कमेंट करे रहे कि वो तो डबरी हरे, ते हाँ डबरी ला बांध किथस ऐसे कहिके, त हमर गांव में एला बांध किथे ना, तेकर सेती हमन यहू ला बांध किथन। अउ देख भैंसा मन कैसे बूड़े हे दे। दाई बता के मंझली दाई कर जाना। कहाँ है? चलो अब देखथन, ए इंटरव्यू लेथन, ए दे बड़ी माँ। तरिया के सेती नंदिया हे, अगर मान ले, हाँ, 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 चुंदी मुड़ी नानेच नान हे ना, वो सबके चुंदी नान नान हे। खारून नदी बहुत खारा रहिथे, तेकर सेती। अउ का साग खा, कहाँ सोते हैं? अभी नहीं आहे का वो? ले तो एक आध ठन ददरिया सुनात ले तो। धोवत धोवत, ढेंस धोवत धोवत। ले चल, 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 चल। ददरिया सुना दे तोर बचपन के। बचपन के? हाँ। धाने धनौती कोदो में नेवरी, मोला रस्ता बता दे वो राजा राजिम मा देवरी रे, ले जा नांदे, ले जा नांदे जवारा कोदो के मिर्चा वो, ले जा नांदे। अरे वाह। है ना? हाँ, मस्त हे वो। अउ एक आध ठन। अउ? हाँ। दतोरा चाबे फेंकेले झीला में, दतोरा चाबे फेंकेले झीला में, तोरा धोती आला देबे नौकरिया रा चाहू लीला में गा, तोला का होगे? तोला का होगे भैया रा चाहू लीला में गा, तोला का होगे? अब बड़े पापा बड़ा मुस्कावत हे। ए दे, त संगवारी हो, देखो, अतका झने धोते खा, का साग खात या भौजी, तोला नहीं पूछे हो या? काबर या? नहीं खाहस या? त लाय का हस? कांदा भाजी, देखो, कांदा भाजी, है ना, कांदा भाजी। आजकल भाजी के ही मजा हेवे संगवारी हो। अउ एते काय करत हस या? गिजिर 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 करत हस। अउ ढेंस वेस धोना नहीं है, खाली। ऐ हाँ या, तेत नहीं कहा से, को दिन। आथे या। ए देखो, मस्त लागत संगवारी हो, हमर बांध रिगबिग रिगबिग। ऐ वैसे अभी बिहनिया हवे। संगवारी हो, अभी हो गे भात बासी खाए के बेरा। अउ आज तो मैं हा ज्यादा कन ढेसेच नहीं हो, काबर कि मैं आहूँ ना त धोआ दे रहिसे, मन आज जल्दी ढेस धोए के चालू कर दे रहिसे, देख सकत हो। एदे मस्त। अउ ना संगवारी हो, खेत में भात खाए के आनंद ला तो आप मन जानथो। मैं भात लाए हों, एमन बासी लाए हों। अउ का साग हरे एदे? गलका आलू। एदे संगवारी हो, मैं हा मोर बर लाए हों रात कन के। तो माँ ह ना रात के साग लाए हवे, अउ संग संग म चटनी लाए हवे बासी संग म। अउ संगे संग म बड़ी माँ घर के देखो, कई दिखत संगवारी हो चटनी एदे। अउ बड़ी माँ घलो का साग या? ओ का चटनी हरे या? अटर्रा लीमऊ हरे का? हाँ। अई, एक नंबर हे। चलो अब खाथन संगवारी हो भात। हाँ, दो हाथ। त चलो संगवारी हो, अभी हमन भात बासी खात हन। अउ ना खेत म भले एक कन लाए रबे साग, लेकिन एक दूसरा घर के बांट बांट के नहीं, हकन के हो जाथे, खाए नहीं सकबे, तैसे हो जाथे। देखो पूरा चटनी चटनी। गलका डोड़का हमर घर के अभी के साग हरे, अउ ये ह चटनी हरे, अउ वो दऊ चटनी, ये दे, अउ ये बासी, अउ यहाँ सूरज ला देखो संगवारी हो, कई बासी दूच्छा खात भगवान। कहाँ रे तोर साग रे? दिखा साग रे। का साग रे? दिखा। अरे दादा रे, मछरी खात हस रे? दिखा, साग ला दिखा। ओहो, टूसा टूसा, ते नकरे का साग खात नमो? ओहो, यहू मछरी खात रे दादा। गलका ही नहीं, मोर ए दे, गलका डोड़का अउ ए दे। संगवारी हो, पापा देखो, ए दे, कामे बासी खावत हे, एहे में का कथे, हड़िया बांगा में, काबर की थारी, बटकी तो अब नदा गे, लेकिन स्टील बटकी रथे, लेकिन स्टील बटकी ल हमन लाए बर भुला गे हवन। अउ एती अउ सब झन बइठे खाना खाए बर, त सबो झन बर बर्तन नी पुरिस ना, त पापा ल सीधा बांगा सुद्धा दे दे हवन ए दे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के। मस्त हे, एक नंबर। बुक बुक बइला। एकदम मन खा हो गए हो ये हा। ए संगवारी हो, देखो अभी चलत हे कोड़ई लेने। ये देखो मस्त इसने नार नार रहिथे। अभी पूरा ये खेत जो है वो कोड़ा गे हे संगवारी हो, तीर तीर मन बचे हवय। त अभी ये चलो आप मन ला निकाल के दिखाथों ना, एला अभीचे निकाले हों मैं हत्तर कल्ला। बने हे का तीर में ना? देखो संगवारी हो, तरी तरी में इसने ना एक दूसरा एक दूसरा रहिथे, ओकर बाद इसने ढेला मन ला हटाए लगथे। अउ कुछ दिन पहिली ना पानी गिर रिहिस त है ना कच्चा हो गे हवय, नहीं मस्त सूखा रहिथे ना त ज्यादा अच्छा खड़ंग खड़ंग निकलथे जल्दी। ये देखो एक दूसरा मन में पूरा नार मन में रहिथे संगवारी हो, ये दे दिखा, ये दे हाथ टूट गे, ये दे एला कोड़हूँ त निकलही ना। एला मान एला चेरल। तो कुछ रथे अतना बड़ बड़े ढेला, पूरा ढेलवानी फेंके बर लगथे संगवारी हो, ये दे अइसने ढेला फेंकबे ना तब निकलथे। देखो ये देखा तो चला पूरा। ये देखो मैं निकाल रहे हूँ, अतना कर निकाले हूँ एकदम चेच। संगवारी हो, आप मन पसीना ला देख सकत हव, ये दे, ए हरे मेहनत के पसीना। अउ संगवारी हो, जिहाँ बूता नी रहय ना, उहाँ चलो बड़ी माँ से जानथन एकर बारे में, ओकर का सोच हे। हमर बड़ी माँ हा अतका उम्र में भी पूरा हमर जवान मतलब फेल कर देथे संगवारी हो काम में। त बता बड़ी माँ, का सोच हो एकर बारे में? एकर बारे में कैसे गोठिया? योगा के योगा हो जाथे ना वो। हाँ। अउ हमर मन के योगा ह ई काम में हो जाथे। हाँ। अउ जे मन काम नी करे, ते मन ह हाथ गोड़ ल मार योगा करे जाथे बाहर में। हाँ, अउ पैसा देके जाथे। हाँ। अउ हमन ह एकर पैसा मिलत हे। हाँ। योगा होवत हमर मन के। हाँ, दुनों बुता एक साथ। हाँ। अउ दाई ह ना अतका मजबूत कि देखो अतका उम्र में, अभी कतका उम्र होही वो तो लगभग 60 पार हो गे होही नी। 60-65 हो गे होही हमर बड़ी माँ के उम्र ह। अउ अभी भी ना रोपा, पानी, गोदी, माटी सब में जाथे संगवारी हो, है ना। त दाई के खून जो हे वो बहुत ज़्यादा मतलब अच्छा हे, काबर कि काम करत करत मनखे के शरीर ठोसा जथे कथे, लेकिन हमन ला किबे ना संगवारी हो, त हमन एकर उम्र में पता नहीं खटिया धरे के पारी आ जही, अइसे लागथे, है ना। हाँ, बासी खा कमात हे। तो अइसे होथे कुछ गाँव गंवई के जीवन ह। गाँव गंवई में ना संगवारी हो, जतने काम करत रबे ना घाम मन में, ओतके ज़्यादा पके रबे, अइसे रथे। लेकिन अब के हमन जो हन ना, ओमन घर में रही रही पूरा पोलवा गे हवन। अभी थोड़ा से कुछु लागथे त ए दई ए ददा की करत बैठ जथन, लेकिन दाई बाबा मन ला देखबे ना संगवारी हो, तो ओमन कतको तबीयत खराब रहे तभो ले ओमन खेत खार चल देथे, अउ ज़्यादा ओमन कलहरे नहीं, त ओकर सेती मजबूत रहिथे, है ना। काम करत रहिथे, हमेशा शुरू से ही काम करत आहे ना, तेकर सेती। अउ देख सकत हो, मैं अतना कन ए दे खनत हव ए दे। अउ मोर सन ज़्यादा नहीं खनाय संगवारी हो, तरी में चल देथे ना, तेन में चोरो बोरो कर डरथव एकदम।